प्रोग्राम तुझे याद जी वरी आ वीर आवाज़ जे हिन सफ़र में आऊं आहियां अवां जो मेज़बान मीर मुर्तज़ा नोड़ियो हाणे शामिल कयूं था दिल जे दर्दन जा उहे एहसास जेके अॼु बि अखियुनि जा पांध आला कंदे लिखबा आहिनि पीर पिथोर जे हवाउनि मां लिखिया आहिनि हीर जा एहसास कुछ हिन रीत आहिनि त ज़िंदगी जूं राहूं एतिरियूं मुश्किलात जा महल अॾे गुज़रनि थियूं मीर साईं जो माण्हू मुरकण बि विसारे छॾे थो। मां नथी ॼाणा त दोखनि जूं अखियूं बि अंधियूं आहिनि या उहे बि ॾिसी सघनि थियूं, पर एतिरो ज़रूर चवंदसि त माण्हू जूं अखियूं हूंदे बि वहशत में अंधा हूंदा आहिनि ऐं उहो करे वेंदा आहिनि जंहिंजी असां उमेद बि नथा रखी सघूं। हालात जिंदगी कुछ ऐसी थी फराज वो आ न सका और मैं जा न सका। दोस्तियूं रिश्ता ऐं पंहिंजाइप इन्हनि खां मां बाग़ी थी चुकी आहियां मीर साईं। हाणे उन्हनि ॾांहुं ॾिसण बि मुंहिंजे अंदर जो ॿार अखियूं मेटे विसारे चुको आहे, छो त उन्हनि जा चेहरा मुश्किल वक़्त ॾेखारे चुको आहे जंहिं ते असांखे भरम ऐं नाज़ हूंदो आहे उहे ई उमेदूं ज़ख़्मी करे मोटाए छॾींदा आहिनि। तॾहिं माण्हू जीअरे ॼण मरी वेंदो आहे। ख़वाब छा आहिनि ख़ुशियुनि जे अंगण ते झूमी पाण खे सुकून कीअं ॾिबो आहे। कंहिं घर भातीअ जे अखियुनि में प्यार जे ख़ुशबू जो गुल छा हूंदो आहे। इहे सभु ॻाल्हियूं मुंहिंजे हयाती जे हिसे खां घणियूं पर भरियूं थी रहियूं आहिनि। मीर साईं कंहिं केतिरा दर्द ॾिना, केरु किथे छॾे हलियो वियो, वक़्त कहिड़ियूं वेसाघातियूं कयूं, मिठनि अल्फाज़नि जे पोयां केतिरनि उन्हनि लफ़्ज़नि जी कड़ाण लिकियल हुई जिन खे असीं परखे ऐं परूड़े न सघियासीं। इहो सभु वेही सारजे त कीअं सारजे। हा इहो सभु वेही सारजे त भला कीअं सारजे।